मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज असंग आश्रम सोनपैरी के सुखद सत्संग समारोह म शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह धर्मशाला के निर्माण बर 25 लाख रुपया अउ साहू समाज के सामाजिक भवन के निर्माण बर 10 लाख रुपया दे के घोषणा करिन। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री ह किहिन कि माता-पिता अउ संत महात्मा से बढ़ के कोनो नइ होवय। संत महात्मा मन के आशीर्वाद से ही छत्तीसगढ़ ह लगातार विकास के रद्दा म आगू बढ़त हे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ खनिज से संपन्न राज्य हे, संगे-संग इहां धार्मिक, सामाजिक आस्था अउ समरसता के भी भाव देखे बर मिलथे। कार्यक्रम म असंग साहब ह किहिन कि साधु स्वभाव के मुख्यमंत्री राज्य ला मिले हे, ये राज्य के जनता के सौभाग्य के बात हे। उहें, मुख्यमंत्री ह किहिन कि जब से सरकार ह शपथ ग्रहण करे के बाद पाछू 3 महीना में काम करे ल धरे हे, तब से लगातार मोदी के गारंटी के हर घोषणा ला पूरा करे बर निष्ठा के साथ में काम करत हे। यही पाय के राज्य में हर वर्ग ये राज्य सरकार से संतुष्ट हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।